जय संगवारी हो, मोर नाम है गोलू और आप मन देखत है यूट्यूब चैनल गोलू कुकदा सीजी। तो संगवारी हो, आज खमरिया के राउत बाजार के दूसरा दिन है और दूसरा दिन के जो झलक है संगवारी हो, वोला मैं दिखाहूँ चला तुमन ला। तो वीडियो में बने रहा शुरू से आखिरी तक। और संगवारी हो, मैं माफी चाहूँ कि मोर पिछला वीडियो में जो देखे होहू, थोड़ा से मोर कैमरा के सेटिंग खराब हो गइस हे, तो कुछ वीडियो में सही शॉट नहीं ले पाए, नहीं डाल पाए। तो चला संगवारी हो, तुम्हार बर आज फिर मैं एक बार राउत बाजार जाहूँ, राउत बाजार के नजारा दिखाहूँ हमर खमरिया के संगवारी हो, और कितना भीड़ है तेला दिखाहूँ संगवारी हो। ठीक है, तो वीडियो में बने रहिए शुरू से आखिरी तक, बहुत मजा आही। वीडियो वायरल हो रहा है जो पूरी दुनिया को अपनी कला से कायल बना रहा है। लड़का क्या कर रहा है और उसका वीडियो तो संगवारी हो, देखे होहू मोर पिछला वीडियो में ये मेले में एंट्री करे रहेंव, तो पहली बहुत सुन्ना रहिसे और आज कितना भीड़ है देखा, और जो दुकानदार है उमन के चेहरा की खुशी देखिए संगवारी हो। मैं पूरा वीडियो में दिखाहूँ तुमन ला कि किसे किसे कितना भीड़ है तेला। कल देखे होहू संगवारी हो वीडियो में मोर कुछ नहीं रहिसे, खाली रहिसे पूरा, ठीक है। आज देखा कितना भीड़ है, बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो। तो वीडियो बहुत मजा है, पूरा आखिरी तक देखिए संगवारी हो। वीडियो में पूरा दिखाहूँ राउत बाजार के नज़ारा तुमन ला। सिर्फ मैं सब्जी मंडी तरफ के मैं नहीं लिए हूँ संगवारी हो, जो सब्जी बाजार लगे रहिस वो तरफ के, बाकी सब तरफ के वीडियो है। तो वीडियो ला पूरा देखत रहा, बहुत मजा है। ये कपड़ा दुकान वाला ला देखा, समय नहीं दिखाए, कितना भीड़ चलत है ओखर दुकान है। ये रिंग वाला भैया के दुकान भीड़ चलत है। और ये मेरे भैया के जो चावल में नाम लिखथे, उनकर भीड़ चलत है संगवारी हो। कितना भीड़ है, इतना खुशी देखा, मोर भाई के चेहरा खुशी देखा। ले तैं फूलो कहत हे संगवारी हो, लेकिन मैं बोले तैं अच्छा। और हमारे कुछ सब्सक्राइबर भाई हमारे गांव के संगवारी हो, और वीडियो में पूरा देखत रहा, मैं पूरा बताहूँ संगवारी हो। और बाकी लोग कुछ ला म्यूजिक के सहारा में पूरा सुनबो देखबो वीडियो ला। तो संगवारी हो, ये लड़का देखा भाई, ये दे दुकानदार है, कितना खुशी है ओकर चेहरा में, एला देखा है ना। और हमारे कुछ भाई है जो बोलिस भैया कि तैं सेल्फी स्टिक कहाँ लिए करके पूछत रहिसे, तो मैं बोले ऑनलाइन मंगाए हूँ और फिर साथ में वीडियो बना लेथन करके वीडियो बनाए हन। और चैनल के नाम पूछत रहिस संगवारी हो, का नाम है करके, तो ओला बताए हूँ गोलू कुकदा सीजी। और हमारे गांव के और सब्सक्राइबर भाई है संगवारी हो, इंखरो से मुलाकात होइस, तो बहुत मजा आइस, के मतलब इंखरो साथ वीडियो में। तो वीडियो ला अउ देखत रहा संगवारी हो, मैं वीडियो में पूरा सब ला बताहूँ तुमन ला। तो संगवारी हो देख सकत हा, ये तरफ के भी जो तरकी फुल्ली वाला दुकान है संगवारी हो, काफ़ी भीड़ है भाई, और सबके चेहरा में बहुत खुशी है। और हमारे बछौद वाला चाचा है। तो संगवारी हो, कल के वीडियो सुन्ना हो गए रहिसे, और आज हमारे व्यापारी मन बहुत ज़्यादा खुश है, काबर आज के मार्केटिंग बहुत ज़्यादा है और बहुत अच्छा लगत है। तो कैसे लगत है भैया, आज के मार्केटिंग ठीक ठाक है? आज ठीक है। तो देखा तो ये सबके चेहरा में बहुत खुशी है। और कैसे दिलीप जी, तो ये जितना दुकान वाला है सबके बहुत चेहरा में खुशी है भाई, काबर आज बहुत अच्छा चले इंकर मार्केट है। और कल के डेट में जो दिखा रहे हैं वीडियो में उतना खास नहीं रहिसे। से व्यापारी मन के मुंह ले सुने हैं बहुत खुशी है करके। तो हमारे ये चच्चा के दुकान है, जूता चप्पल के दुकान संगवारी हो, तो यहाँ भी काफ़ी भीड़ है और अच्छा खासा चले सबके दुकान है। तो दूसरा दिन बहुत अच्छा रहिथे संगवारी हो। तो ये तरफ भी देख सकत है कितना भीड़ लगे, एक लाइन से बहुत सारे चप्पल जूता के दुकान है, तो एक लाइन से पूरा। और हमारे जायसवाल भाई वंदना बूट हाउस के जो ओनर है संगवारी हो खमरिया के, उनकर साथ भी हमर मुलाकात होइस। तो संगवारी हो, ओकर बाद हमन ये तरफ आए थन, तो यहाँ भी बहुत ज़्यादा भीड़ है। और चला देखा वीडियो ला तब तक, और कुछ कुछ हमन के सब्सक्राइबर भाई भी मिलथे यहाँ ला, और हमर गांव के जो भाई मिलथे, और एक सोठी के जो बचपन के यार रहिसे संगवारी हो, ओहू मिलिस, ओकरो वीडियो ला दिखाहूँ, तो साथ में बने रहा वीडियो में। तो मैं दिखाहूँ पूरा कौन कौन से मैं मिलिस, और बाकी ला कुछ म्यूजिक के माध्यम से सुनबो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखबो, ठीक है। ये जो भैया मन की दुकान देखत है ना, सब खुश है भाई, काबर आज बहुत अच्छा चलिस सबके मार्केटिंग। और ये भैया एक ठो और दिखात हो, जेकर काफ़ी भीड़ है भाई, देखा देहे बनाए नहीं सकत ही मन, इतना भीड़ है। भाई, हमारे चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। चैनल बने देखे। अभी चालू होगा, चालू होगा, अभी चालू होगा, चालू नहीं हुआ। गाड़ी को बंद करो ना जी। ए भाई, गाड़ी को बंद करो। त सबले ज़्यादा संगवारी हो यही जगह भीड़ है, झूला के जगह है, और झूला के जगह में बहुत ज़्यादा भीड़ है, और सबसे ज़्यादा ये तरफ भीड़ रहिथे संगवारी हो। और देख सकत हो मैं मेरा, हाँ, और मैं दिखाऊँ तुमन ला कैसे कैसे झूला है। मैं झूला नहीं झूले संगवारी हो, शौक तो रहिथे लेकिन झूले की हिम्मत नहीं होय। तो ये तरफ भी बहुत ज़्यादा ये है। और चला फिर कुछ म्यूजिक में सुनबो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखबो वीडियो ला, ठीक है। जा तैं मयारू अपन दुआर, जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। एक दिन अइसे होही रिहिस मोला पता, गरीब करथे मया मिलथे ओला सजा। जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। तोला तोर बाबूजी के मरजाद रखना हे। बीत गे बेरा जे सोच ले तैं हा एक सपना हे। तोला तोर बाबूजी के मरजाद रखना हे। बीत गे बेरा जे सोच ले तैं हा एक सपना हे। आंसू बोहा झन, हो जा तैयार, उजरे झनी तोर सोला सिंगार। कइसे करहूँ मैं अंतस ले तोला बिदा, दिल्लगी मा मया होगे मिलगे मोला सजा। जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। जे दिन के रिहिस डर, आज उही सब होवत हे। ऊपर ले मन कुलकत हे, अंतस हिरदे रोवत हे। जे दिन के रिहिस डर, आज उही सब होवत हे। ऊपर ले मन कुलकत हे, अंतस हिरदे रोवत हे। कइसे मैं रोकंव आंसू के धार, होगे हे अब मोरे जिनगी उजार। जा तैं मोर मयारू तोर घर मा सुख मा दिन बिता, जियत रहिबो एको दिन जिनगी मा लेबो सोर पता। जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। एक दिन अइसे होही रिहिस मोला पता, गरीब करथे मया मिलथे ओला सजा। जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। जा तैं मयारू अपन दुआर, मोरे मया ला देबे बिसार। बाय बाय बेटा, टाटा टाटा बोल दे, जल्दी बोलो। ठीक। बाय बाय बोल दे। चल, बाय बाय। ऐसे कर क्या? ऐसे कर, ऐसे बाबू, ऐसे कर। Okay bro, okay, thank you, thank you. चला जा। जाओ, जाओ। त संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक रहिसे। अब मिलबो अब दूसर ब्लॉग में। त मोर वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक कर दिया, चैनल में नया हुए तो सब्सक्राइब कर दिया, बेल आइकन घंटी ल प्रेस कर दिया। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।